नमस्ते, जय झूलेलाल। मां विशाखा, मुंहिंजे हिन चैनल में तव्हां स्वागत करे रही आहियां। अॼु असीं ठाहींदासीं हर सिंधीअ जी मनपसंद दाल पूरी। हर कंहिंजे घर इहो नाश्तो ज़रूरु ठाहींदो आहे जॾहिं सॼी फैमिली गॾु वेही नाश्तो खाई सघनि। ऐं जेकॾहिं ओचितो तव्हांखे इहा ठाहिणी थी पए त तव्हां कीअं तकिड़ो ठाहे था सघो, अधु कलाक जे अंदरि इहो नाश्तो तव्हां तयारु करे सघंदा। उहे बि मां टिप्स तव्हांखे ॿुधाईंदमि। त ठाहिणु शुरू था कयूं दाल पूरी। ॾिसो, हिते मां इहे खई आहे 150 ग्राम मुङनि जी दाल, या 1 कटोरी आहे माप में। ऐं तव्हां हिन में ॾिसंदा इहा जेका दाल आहे थोरी थुल्ही दाणे वारी आहे, वॾा दाणा आहिनि। अहिड़ी दाल वठणु खपे असांखे, उहा जल्दी ई ॻरंदी आहे। सन्हे दाणनि वारी हूंदी आहे उहा जल्दी लॻंदो आहे ॻरंदी, पर उहा ॻरंदी कान्हे का। इन करे उनखे थुल्ही दाणे वारी दाल वठणु खपे। ऐं हीअं मां 3 खां 4 पाणिनि मां सुठी तरह धोई करे कलाक लाइ पिसाए रखियो हुयो हिनखे। ऐं हिते मां इहा दाल कुकर में तव्हांखे ठाहे ॾेखारींदसि। असां पर सीटी न हणाईंदासीं। हिते मां 1 कटोरी दाल में 3 कटोरियूं पाणी विधियूं आहिनि ऐं कलाक अॻु दाल पिसाई तव्हांखे मां ॿुधायो। पर हिते बिना पिसाइण बि तव्हां कीअं दाल तकिड़ो ठाहे सघंदा, उहे बि मां हिन में टिप्स तव्हांखे ॿुधाईंदमि। हिते दाल पहिरियों पाणीअ खे टहिको अची चुको आहे, त हाणे असां हीअ दाल विझंदासीं। ऐं दाल टेस्टी तॾहिं ठहंदी आहे, हीअ जेका मथां गज अची रही आहे उहा चङी तरह असांखे कढी छॾिणी आहे ऐं थोरी पासीरी करे पोइ कढणी आहे। विच मां असां खणंदासीं त दाल जा बि दाणा अची वेंदा हिन में, इहो बि असांखे ध्यानु ॾियणो आहे। हिते इन में जेकॾहिं थोरी दाल सुठी तरह न बि धोतल हूंदी त मटी बि अची वेंदी आहे ॿाहिरि हिन सां। ॾिसो, सॼी गज निकिरी चुकी आहे। हाणे असां विझंदासीं लूणु स्वाद जे अनुसार ऐं अधु नंढो चमचो हैड ऐं 1 खां 2 चमचो असां हिन में विझंदासीं तेल। ईअं हिन में थोरो तेल बि विझी छॾण सां इहा दाल जेका आहे जल्दी ई ॻरंदी आहे। ऐं असांखे हिनखे सीटी न हणाइणी आहे। सीटी हणाइण सां मुङनि जी दाल में थोरी लिव अची वेंदी आहे त उहा सुठी न लॻंदी आहे। उहा दाल पोइ टेस्ट बि सुठी न ॾींदी आहे पूरीअ सां खाइण में। त असां हिनखे ईअं ई रखंदासीं बॉइल थियण लाइ। तेसिताईं असां हिते पूरियुनि जो अटो था कयूं। हिते मां खयो आहे 1 कटोरी कणिक जो अटो। इन में असां विझंदासीं लूणु स्वाद जे अनुसार ऐं 1 नंढो चमचो असां हिन में विझंदासीं कारा मिर्च कुटियल। इनखे सुठी तरह हिकदमि मिक्स करे छॾींदासीं अटे सां। ऐं थोरो थोरो करे असां पाणी विझंदासीं हिन में ऐं अटो ॻोहींदासीं। पूरीअ जे लाइ हिकदमि बि सख़्तु अटो न खपंदो आहे ऐं नरम अटो बि न खपंदो आहे। नॉर्मल जीअं असां फुल्के लाइ अटो ॻोहींदा आहियूं उन खां थोरो सख़्तु हुअणु खपे, वधीक न। ऐं असांखे हिनखे सुठी तरह सां करणो ज़रूरी आहे। तव्हां ॾिसंदा आहियो चङनि ॼणनि जी पूरी फुलिजंदी आहे, पर थधे थियण खां पोइ उहा कड़क थी वेंदी आहे, किनारियूं सुकी वेंदियूं आहिनि। त उहो इन करे की असांजो अटो जेको सुठी तरह कलियल न हूंदो आहे। ॾिसो, हिते असांजो अटो सुठी तरह ॻुड़िजी वियो आहे। हाणे थोरो असां तेल खणंदासीं ऐं हिनखे सुठी तरह कलींदासीं। कलियल सुठी तरह हूंदो त पूरी थधे थियण खां पोइ बि हिकदमि सुठी नरम पई हूंदी। ऐं हिते हाणे असांखे अटो तयारु थी वियो आहे पूरीअ। हिनखे ढके रखंदासीं, न त मथां कल्ह ॿधिजी वेंदी आहे त उहो बि कड़क थी वेंदो आहे अटो। ऐं हिते हाणे ॾिसो 5 खां 7 मिंट थी विया आहिनि ऐं हिते असांजी दाल बि सुठी तरह ॻड़ी वई आहे। ऐं किन किन खे दाल जेका आहे ॿधी दाल खपंदी आहे, हिकदमि दाल छुरियल हुजे। ऐं किन किन खे थोरी मैश थियल दाल, हर कंहिंजे घर में अलॻि अलॻि तरीक़ो आहे। त हिनखे थोरो असां मेटींदासीं, हिकदमि पेस्ट न ठाहींदासीं दाल जी, थोरो मेटींदासीं हिनखे। पर असां जीअं दाण दाण बि ज़ाए थिए ऐं थोरी ॿधिजी बि बीहे दाल। ॾिसो, हिते असांजी हीअ दाल हाणे दाण दाण बि आहे ऐं सुठी तरह सां मैश बि थी आहे थोरी। ऐं हिनखे असां बोल में सर्व कंदासीं। इन जे मथां जेके असांखे सुका मसाला विझणा आहिनि उहे असां हाणे विझींदासीं हिन ते। मथां विझी रहियूं असां पहिरियों ॻाढ़ो मिर्च, पंहिंजे हिसाब सां घटि वधि तव्हां मसाला विझी था सघो। ऐं 2 चुटकी कारो मिर्च, थोरो आमचूर पाउडर, सनो साओ मसालो कटियल ऐं थोरो असां तेल गरम कंदासीं। ऐं अधु नंढो चमचो असां हिन में विझंदासीं जीरो। जीरो थोरो जीअं सुठी तरह सां ख़ुशबू ॾींदो, थोरो हल्को सरंदो, पोइ असां उहो मथां तड़को विझंदासीं हिन ते दाल जे। त हीअ असांजी दाल हिते तयारु थी वई आहे। ऐं पूरीअ जो असांजो अटो बि हिते हाणे सेट थी चुको आहे।
इन में असां पंहिंजे हिसाब सां पूरी हर कंहिंजे घर अलॻि अलॻि ठहंदी आहे। कोई नंढी पूरियूं ठाहींदा आहिनि, के वॾियूं पूरियूं, त उन हिसाब सां असां हिन नंढियूं नंढियूं चाणियूं ठाहे छॾे रखंदासीं। हिते मां मीडियम साइज़ जूं पूरियूं थी वेलियां पई। हिन थोरो सुको अटो मथां हणी करे, वधीक बि अटो बि न यूज़ करणो हूंदो आहे। वधीक अटो जेको आहे उहो पोइ तेल में वञी करे तेल ख़राबु थींदो वेंदो आहे, हुन सां कारो थींदो वेंदो आहे। त ऐं सुठी तरह हिकु करो वेलणो आहे असांखे, हिकु करो वेलियल हूंदो त ई पूरी असांजी सुठी तरह फूलजंदी। न हिकदमि थुली हुअणु खपे, न हिकदमि सनी हुअणु खपे पूरी वेलियल। ऐं हिते तेल हिकदमि गरम हुजे ओॾी महिल असांखे पूरी विझणी आहे। थधे तेल में पूरी जेका सुठी तरह फूलजंदी बि न, ऐं तेल वधीक खणंदी वेंदी। ॾिसो पूरी केॾी सुठी तरह सां फुलिजी वई आहे। ऐं अहिड़ी तरह सुठी तरह फ्राई करे असांखे पूरी कढी छॾणी आहे। ऐं थोरो अलॻि ईअं पासीरो रखिणो आहे जीअं तेल एक्स्ट्रा निकिरी वञे। त हिते असांजी पूरी इहा तयारु आहे सर्व करण जे लाइ। त इहा दाल पूरी रेसिपी तव्हां ज़रूरु ट्राई कयो। जेके टिप्स मां तव्हांखे ॿुधायूं आहिनि उहे यूज़ करे तव्हां ॾिसो तव्हांखे कीअं लॻियूं। ऐं पसंदि अचनि त प्लीज़ शेयर कयो, लाइक बटन दॿायो, सब्सक्राइब कयो मुंहिंजे चैनल खे, ऐं बेल आइकन दॿायो जीअं न्यू वीडियोस तव्हांखे मिलंदा रहनि। वरी मिलंदासीं नई रेसिपीअ सां, तेसिताईं बाय।